बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। हामीम हामीम तंजीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल अलीम। किताब जो लाहिण अल्लाह जे तरफ़ खां आहे जेको इज़्ज़त वारो इल्म वारो आहे। गाफ़िरिज़ ज़ंबि व क़ाबिलित तौबि शदीदिल इक़ाबि ज़ित क़ौल ला इलाहा इल्ला हुव इलैहिल मसीर। गुनाह बख़्शण वारो ऐं तौबा क़बूल करण वारो, सख़्त अज़ाब ॾियण वारो, वॾे इनाम वारो आहे। उन खां सवाइ को बि माबूद नाहे, उन जी तरफ़ मोटणो आहे। मा युजादिलु फी आयातिल्लाहि इल्लल्लज़ीन कफ़रू फला यग़ुरुरक तक़ल्लुबुहुम फिल बिलाद। अल्लाह जी आयतुनि में काफ़िर ई झगड़ो कंदा आहिनि, सो ए ॿुधण वारा इन्हनि जो शहरनि में हलण फिरण तोखे धोखे में न विझे। कज़्ज़बत क़ब्लहुम क़ौमु नूहिन वल अहज़ाबु मिन बअदिहिम वहम्मत कुल्लु उम्मतिन बिरसूलिहिम लियअख़ुज़ूहु वजादलू बिलबातिल लियुदहिदू बिहिल हक़्क़ फ़अख़ज़्तुहुम फ़कैफ़ कान इक़ाब। इन्हनि खां पहिरियां नूह जी क़ौम ऐं इन्हनि खां बाद जे टोलनि कूड़ो चयो ऐं हर उम्मत इहो इरादो कयो त पंहिंजे रसूलनि खे पकड़ीनि ऐं बातिल जे ज़रिए झगड़ो कंदा रहिया त जीअं इन सां हक़ खे मिटाए छॾीनि। पोइ मूं इन्हनि खे पकड़े वरितो, पोइ मुंहिंजो अज़ाब कीअं थियो। वकज़ालिक हक़्क़त कलिमतु रब्बिक अलल्लज़ीन कफ़रू अन्नहुम अस्हाबुन नार। ऐं ईअं ई तुंहिंजे रब जी ॻाल्हि काफ़िरनि ते साबित थी चुकी आहे त इहे दोज़खी आहिनि। الذين يحملون العرش ومن حوله يسبحون بحمد ربهم ويؤمنون به ويستغفرون للذين آمنوا ربنا وسعت كل شيء رحمة وعلما فاغفر للذين تابوا واتبعوا سبيلك وقهم عذاب الجحيم। अर्श खणण वारा ऐं उन जे आस पास मौजूद मलाइक पंहिंजे रब जी तारीफ़ सां गॾु उन जी पाकाई बयानु कंदा आहिनि ऐं उन ते ईमान रखंदा आहिनि ऐं मुसलमाननि जे लाइ बख़्शिश घुरंदा आहिनि। हे असांजा रब, तुंहिंजी रहमत ऐं इल्म हर शइ खां वसी आहे। तूं इन्हनि खे बख़्शे छॾ जेकी तौबा कनि ऐं तुंहिंजे रस्ते जी पैरवी कनि ऐं इन्हनि खे दोज़ख जे अज़ाब खां बचाए। ربنا وأدخلهم جنات عدن التي وعدتهم ومن صلح من آبائهم وأزواجهم وذرياتهم إنك أنت العزيز الحكيم। ए असांजा रब ऐं इन्हनि खे इन्हनि जे अबनदाननि ऐं इन्हनि जे ज़ालुनि ऐं इन्हनि जी औलाद मां जेकी नेक हुजनि इन्हनि खे हमेशा रहण जे इन्हनि बाग़नि में दाख़िल फरमाए जिन जो तूं इन्हनि सां वाइदो कयो आहे। बेशक तूं इज़्ज़त वारो हिकमत वारो आहीं। वक़िहिमुस सय्यिआत वमा तक़िस सय्यिआति यौमइज़िन फ़क़द रहिमतहु वज़ालिक हुवल फ़ौज़ुल अज़ीम। ऐं इन्हनि खे गुनाहनि जी शामत खां बचाए ऐं जंहिंखे तूं उन ॾींहुं गुनाहनि जे वबाल खां बचाए वरितो त बेशक तूं उन ते रहम फरमायो ऐं इहा ई वॾी कामयाबी आहे। इन
الذين كفروا ينادون لمقت الله أكبر من مقتكم أنفسكم إذ تدعون إلى الإيمان فتكفرون बेशक काफ़रनि खे सॼो वेंदो त यकीनन अल्लाह जी तव्हां खां बेज़ारी इन खां वधीक आहे जेका अॼु तव्हां खे पंहिंजे जाननि खां आहे छो त जॾहिं तव्हां खे ईमान जी तरफ़ सॼो वेंदो हो त तव्हां कुफ़्र कंदा हुयो قالوا ربنا أمتنا اثنتين وأحييتنا اثنتين فاعترفنا بذنوبنا فهل إلى خروج من سبيل उहे चवंदा ए असांजा रब तो असांखे 2 भेरा मौत ॾिनो ऐं 2 भेरा ज़िंदा कयो पोइ हाणे असां पंहिंजे गुनाहनि जो इक़रार करे वरितो आहे पोइ छा निकिरण जो को रस्तो आहे ذلكم بأنه إذا دعي الله وحده كفرتم وإن يشرك به تؤمنوا فالحكم لله العلي الكبير इहो इन करे आहे जो जॾहिं हिकु अल्लाह खे पुकारियो वेंदो हो त तव्हां कुफ़्र कंदा हुयो ऐं जेकॾहिं इन सां शिरक कयो वेंदो हो त तव्हां मञी वठंदा हुयो पोइ हर हुकुम उन अल्लाह जो आहे जेको बुलंदी वारो वॾाई वारो आहे هو الذي يريكم آياته وينزل لكم من السماء رزقا وما يتذكر إلا من ينيب उहो ई आहे जेको तव्हांखे पंहिंजूं निशानियूं ॾेखारे थो ऐं तव्हांजे लाइ आसमान मां रोज़ी लाहे थो ऐं नसीहत नथो मञे पर उहो ई जेको रुजू करे فادعوا الله مخلصين له الدين ولو كره الكافرون पोइ अल्लाह जी बंदगी कयो ख़ालिस उन ई जा बाना थी करे जेतोणीकि काफ़रनि खे नापसंद हुजे رفيع الدرجات ذو العرش يلقي الروح من أمره على من يشاء من عباده لينذر يوم التلاق अल्लाह बुलंद दर्जा ॾियण वारो अर्श जो मालिक आहे उहो पंहिंजे हुकुम सां पंहिंजे बाननि मां जंहिं ते घुरंदो आहे ईमान जी जान वही विझंदो आहे त जीअं उहो मिलण वारे ॾींहं खां ड्रेजारे يوم هم بارزون لا يخفى على الله منهم شيء لمن الملك اليوم لله الواحد القهار जंहिं ॾींहुं उहे बिल्कुलु ज़ाहिर थी वेंदा इन्हनि जे हाल मां का बि शइ अल्लाह ते लिकियल न हूंदी अॼु कंहिंजी बादशाही आहे हिकु अल्लाह जी जेको सभिनी ते ग़ालिब आहे اليوم تجزى كل نفس بما كسبت لا ظلم اليوم إن الله سريع الحساب अॼु हर जान खे उन जे अमलनि जो बदिलो ॾिनो वेंदो अॼु कंहिं ते ज़्यादती न थींदी बेशक अल्लाह जल्द हिसाब वठण वारो आहे وأنذرهم يوم الآزفة إذ القلوب لدى الحناجر كاظمين ما للظالمين من حميم ولا شفيع يطاع ऐं इन्हनि खे वेझो अचण वारी आफ़त जे ॾींहं खां ड्रेजार जॾहिं दिलियूं निड़ीअ वटि अची वेंदियूं इन हाल में जो ग़म में ॿुॾल हूंदा ज़ालिमनि जो न को दोस्त हूंदो ऐं न को सिफ़ारिशी जंहिंजो चयो मञियो वञे يعلم خائنة الأعين وما تخفي الصدور अल्लाह अखियुनि जी ख़यानत खे ॼाणे थो ऐं उन खे बि जेकी सीना लिकाइनि था والله يقضي بالحق
والذين يدعون من دونه لا يقضون بشيء إن الله هو السميع البصير ऐं अल्लाह सचो फ़ैसिलो फरमाईंदो आहे ऐं उन खां सवाइ जिन खे उहे पूॼनि था इहे कंहिं शइ जो फ़ैसिलो नथा कनि बेशक अल्लाह ई ॿुधण वारो ॾिसण वारो आहे أولم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين كانوا من قبلهم كانوا هم أشد منهم قوة وآثارا في الأرض فأخذهم الله بذنوبهم وما كان لهم من الله من واق पोइ छा इन्हनि ज़मीन में सफ़र न कयो जो ॾिसनि हा त इन्हनि खां पहिरियनि माण्हुनि जो कहिड़ो अंजाम थियो इहे पहिरियां माण्हू कुवत ऐं ज़मीन में छॾियल निशाननि जे एतबार सां इन्हनि खां वधीक हुआ पोइ अल्लाह इन्हनि खे इन्हनि जे गुनाहनि जे सबबु पकिड़े वरितो ऐं इन्हनि जे लाइ अल्लाह खां को बचाइण वारो न हो ذلك بأنهم كانت تأتيهم رسلهم بالبينات فكفروا فأخذهم الله إنه قوي شديد العقاب इहा पकड़ इन करे थी जो इन्हनि वटि इन जा रसूल वाज़े निशानियूं खणी आया पोइ बि इन्हनि कुफर कयो त अल्लाह इन्हनि खे पकिड़े वरितो बेशक अल्लाह कुवत वारो सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे ولقد أرسلنا موسى بآياتنا وسلطان مبين ऐं बेशक असां मूसा खे पंहिंजे निशानियुनि ऐं रोशन दलील सां गॾु मोकिलियो إلى فرعون وهامان وقارون فقالوا ساحر كذاب फिरऔन ऐं हामान ऐं कारून जी तरफ़ पोइ इन्हनि चयो जादूगर आहे वॾो कूड़ो आहे فلما جاءهم بالحق من عندنا قالوا اقتلوا أبناء الذين آمنوا معه واستحيوا نساءهم وما كيد الكافرين إلا في ضلال पोइ जॾहिं इहो इन्हनि वटि असांजे तरफ़ खां हक़ खणी आयो ऐं इन्हनि चयो इन सां गॾु ईमान आणण वारनि जे पुटनि खे क़त्ल कयो ऐं इन्हनि जे औरतुनि खे ज़िंदा रखो ऐं काफ़िरनि जो मकर ऐं फ़रेब त गुमराही में ई आहे وقال فرعون ذروني أقتل موسى وليدع ربه إني أخاف أن يبدل دينكم أو أن يظهر في الأرض الفساد ऐं फिरऔन चयो मूंखे छॾियो त जीअं मां मूसा खे क़त्ल कयां ऐं इहो पंहिंजे रब खे घुराए बेशक मूंखे डपु आहे त इहो तव्हांजो दीन बदिलाए छॾींदो या ज़मीन में फ़साद ज़ाहिर कंदो وقال موسى إني عذت بربي وربكم من كل متكبر لا يؤمن بيوم الحساب ऐं मूसा चयो मां तव्हांजे ऐं पंहिंजे रब खां पनाह घुरां थो हर उन मुतकबिर खां जेको हिसाब जे ॾींहं ते यकीन नथो रखे وقال رجل مؤمن من آل فرعون يكتم إيمانه أتقتلون رجلا أن يقول ربي الله وقد جاءكم بالبينات من ربكم وإن يك كاذبا فعليه كذبه وإن يك صادقا يصبكم
بعض الذي يعدكم إن الله لا يهدي من هو مسرف كذاب. ऐं फिरौन वारनि मां हिकु मुसलमान मर्द चयो जेको पंहिंजे ईमान खे लिकाईंदो हो, छा तव्हां हिकु मर्द खे इन सबब क़त्ल करणु चाहियो था जो उहो चए थो मुंहिंजो रब अल्लाह आहे ऐं बेशक उहो तव्हां वटि तव्हांजे रब जे तरफ़ खां रोशन निशानियूं खणी आयो आहे ऐं बिलफर्ज़ हू ग़लति चए थो त उन जे ग़लति ॻाल्हाइण जो वबाल उन ते ई आहे। ऐं जेकॾहिं इहो सचो आहे त जंहिं अज़ाब जी तव्हांखे वईद ॿुधाए रहियो आहे उन जो कुझु हिसो तव्हांखे पहुची वेंदो। बेशक अल्लाह उन्हनि खे हिदायत नाहे ॾींदो जेको हद खां लंघंदड़ वॾो कूड़ो हुजे। يا قوم لكم الملك اليوم ظاهرين في الأرض فمن ينصرنا من بأس الله إن جاءنا قال فرعون ما أريكم إلا ما أرى وما أهديكم إلا سبيل الرشاد. ए मुंहिंजी क़ौम, ज़मीन में ग़लबो रखंदे अॼु बादशाही तव्हांजी आहे, पोइ अल्लाह जे अज़ाब खां असांखे केरु बचाईंदो जेकॾहिं असां ते अचे। फिरौन चयो मां त तव्हांखे इहो ई सम्झायां थो जेको मां पाण सम्झां थो ऐं मां तव्हांखे इहो ई ॿुधायां थो जेका भलाई जी वाट आहे। وقال الذي آمن يا قوم إني أخاف عليكم مثل يوم الأحزاب. ऐं उन ईमान वारे चयो ऐं मुंहिंजी क़ौम, मूंखे तव्हां ते गुज़िरियल टोलनि जे ॾींहंनि जहिड़ो ख़ौफ़ आहे। مثل دأب قوم نوح وعاد وثمود والذين من بعدهم وما الله يريد ظلما للعباد. जहिड़ो नूह जी क़ौम ऐं आद ऐं समूद ऐं उन जे बाद वारनि जो तरीक़ो गुज़रियो आहे ऐं अल्लाह बाननि ते ज़ुल्म नथो चाहे। ويا قوم إني أخاف عليكم يوم التناد. ऐं ए मुंहिंजी क़ौम, मां तव्हां ते सॾ वारे ॾींहं जो ख़ौफ़ कयां थो। يوم تولون مدبرين ما لكم من الله من عاصم ومن يضلل الله فما له من هاد. जंहिं ॾींहुं तव्हां पुठी ॾेई भॼंदो, अल्लाह खां तव्हां को बचाइण वारो नाहे ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को वाट ॾेखारण वारो नाहे। ولقد جاءكم يوسف من قبل بالبينات فما زلتم في شك مما جاءكم به حتى إذا هلك قلتم لن يبعث الله من بعده رسولا كذلك يضل الله من هو مسرف مرتاب. ऐं बेशक उन खां पहिरियां तव्हां वटि यूसुफ रोशन निशानियूं खणी आयो, पोइ तव्हां उन जे आंदल बाबति शक में ई रहियो। ए साईं जो जॾहिं उन इंतिकाल फरमायो त तव्हां चयो हाणे अल्लाह कॾहिं बि को रसूल न मोकिलींदो। अल्लाह ईअं उन खे गुमराह करे थो जेको हद खां लंघंदड़ शक करण वारो हुजे। الذين يجادلون في آيات الله بغير سلطان أتاهم كبر مقتا عند الله وعند الذين آمنوا كذلك يطبع الله على كل قلب متكبر جبار. उहे जेकी अल्लाह जी आयतुनि में बग़ैर कंहिं अहिड़े दलील जे झगड़ो कंदा आहिनि
जेका उन्हनि खे मिली हुजे, इहा ॻाल्हि अल्लाह जे वेझो ऐं ईमान आणण वारनि जे वेझो केतिरे क़दुरु सख़्तु बेज़ारी जी आहे। अल्लाह हर मुतकबिर सरकश जे दिल ते इन ई तरह मोहर लॻाए छॾींदो आहे। وقال فرعون يا هامان ابن لي صرحا لعلي أبلغ الأسباب ऐं फिरौन चयो, ए हामान, मुंहिंजे लाइ ऊंचो महल ठाहे, शायदि मां रस्तनि ताईं पहुची वञा। أسباب السماوات فأطلع إلى إله موسى وإني لأظنه كاذبا وكذلك زين لفرعون سوء عمله وصد عن السبيل وما كيد فرعون إلا في تباب। आसमान जे रस्तनि ताईं त मूसा जे ख़ुदा खे झाती पाए ॾिसां, ऐं बेशक मुंहिंजे गुमान में त हू कूड़ो आहे। ऐं ईअं ई फिरौन जी निगाह में हिन जो बुरो कमु ख़ूबसूरत बणायो वियो ऐं इहो रस्ते खां रोकियो वियो, ऐं फिरौन जी साज़िश हलाकत में ई हुई। وقال الذي آمن يا قوم اتبعون أهدكم سبيل الرشاد ऐं ईमान वारे चयो, ए मुंहिंजी क़ौम, मुंहिंजे पुठियां हलो, मां तव्हांखे भलाई जी वाट ॿुधायां। يا قوم إنما هذه الحياة الدنيا متاع وإن الآخرة هي دار القرار। ऐं मुंहिंजी क़ौम, हीअ दुनिया जी ज़िंदगी त थोरो सामान ई आहे, ऐं बेशक आख़िरत हमेशा रहण जो घर आहे। من عمل سيئة فلا يجزى إلا مثلها ومن عمل صالحا من ذكر أو أنثى وهو مؤمن فأولئك يدخلون الجنة يرزقون فيها بغير حساب। जेको बुरो कमु करे उनखे बदिलो न मिलंदो, पर ओतिरो ई, ऐं जेको चङा कम करे, मर्द हुजे चाहे औरत, पर उहो हुजे मुसलमान, त उहे जन्नत में दाख़िल कया वेंदा, उते बेहिसाब रिज़्क़ माणींदा। ويا قوم ما لي أدعوكم إلى النجاة وتدعونني إلى النار। ऐं ए मुंहिंजी क़ौम, मूंखे छा थियो जो मां तव्हांखे छो टिकारे ॾांहुं सॾियां थो ऐं तव्हां मूंखे दोज़ख ॾांहुं सॾे रहिया आहियो। تدعونني لأكفر بالله وأشرك به ما ليس لي به علم وأنا أدعوكم إلى العزيز الغفار। तव्हां मूंखे उन तरफ़ सॾे रहिया आहियो त मां अल्लाह जो इनकार कयां ऐं अहिड़े खे उन जो शरीक कयां जेको मुंहिंजे इल्म में न आहे, ऐं मां तव्हांखे इज़त वारे बेहद बख़्शण वारे जी तरफ़ सॾियां थो। لا جرم أن ما تدعونني إليه ليس له دعوة في الدنيا ولا في الآخرة وأن مردنا إلى الله وأن المسرفين هم أصحاب النار। पाण ई साबित थियो त जंहिंजे तरफ़ तव्हां मूंखे सॾे रहिया आहियो उनखे पुकारणु कंहिं कम जो नाहे, दुनिया में न आख़िरत में, ऐं ही त असांजो फिरणु अल्लाह जे तरफ़ आहे, ऐं ही त हद खां लंघंदड़ ई दोज़खी आहिनि। فستذكرون ما أقول لكم وأفوض أمري إلى الله إن الله بصير بالعباد۔
पोइ जल्द ई तव्हां इहो यादि कंदो जेको मां तव्हांखे चई रहियो आहियां ऐं मां पंहिंजा कम अल्लाह जे हवाले करियां थो बेशक अल्लाह बाननि खे ॾिसे थो فوقاه الله سيئات ما مكروا وحاق بآل فرعون سوء العذاب सो अल्लाह इन्हनि खे इन्हनि जे मकर जे बुराइयुनि खां बचाए वरितो ऐं फिरौन वारनि खे बुरे अज़ाब अची वरितो النار يعرضون عليها غدوا وعشيا ويوم تقوم الساعة أدخلوا آل فرعون أشد العذاب बाहि जंहिं ते सुबुह ऐं शाम पेश कया वञनि था ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइमु थींदी हुकुम थींदो फिरौन वारनि खे सख़्त तरीन अज़ाब में दाख़िल कयो وإذ يتحاجون في النار فيقول الضعفاء للذين استكبروا إنا كنا لكم تبعا فهل أنتم مغنون عنا نصيبا من النار ऐं जॾहिं इहे बाहि में हिक ॿिए सां झगड़ो कंदा त कमज़ोर इन्हनि खे चवंदा जेके दुनिया में वॾा बणजंदा हुआ असां तव्हांजे ताबे हुआसीं पोइ छा तव्हां असां खां बाहि जो को हिसो घटि कंदव قال الذين استكبروا إنا كل فيها إن الله قد حكم بين العباد उहे वॾा बणजण वारा चवंदा असां सभु बाहि में आहियूं बेशक अल्लाह बाननि में फ़ैसिलो फरमाए चुको وقال الذين في النار لخزنة جهنم ادعوا ربكم يخفف عنا يوما من العذاب ऐं जेके बाहि में आहिनि उहे जहन्नम जे निगहबान फ़रिश्तनि खे चवंदा तव्हां पंहिंजे रब खां दुआ कयो त हू असां ते हिकु ॾींहुं कुझु अज़ाब या अज़ाब जो हिकु ॾींहुं हल्को करे قالوا أولم تك تأتيكم رسلكم بالبينات قالوا بلى قالوا فادعوا وما دعاء الكافرين إلا في ضلال निगहबान फ़रिश्ता चवंदा छा तव्हां वटि तव्हांजा रसूल निशानियूं न आणींदा हुआ काफ़िर चवंदा छो न मलाइक चवंदा पोइ तव्हां ई दुआ कयो ऐं काफ़िरनि जी दुआ नाहे पर भटकण ऐं फिरण लाइ إنا لننصر رسلنا والذين آمنوا في الحياة الدنيا ويوم يقوم الأشهاد बेशक ज़रूर असां पंहिंजे रसूलनि ऐं ईमान वारनि जी दुनिया जी ज़िंदगी में मदद कंदासीं ऐं उन ॾींहुं बि जंहिं ॾींहुं गवाह बीहंदा يوم لا ينفع الظالمين معذرتهم ولهم اللعنة ولهم سوء الدار जंहिं ॾींहुं ज़ालिमनि खे संदन माज़रत कुझु फ़ाइदो न ॾींदी ऐं उन्हनि जे लाइ लानत आहे ऐं उन्हनि जे लाइ बुरो घर आहे ولقد آتينا موسى الهدى وأورثنا بني إسرائيل الكتاب ऐं बेशक असां मूसा खे रहनुमाई अता फरमाई ऐं बनी इसराइल खे किताब जो वारिस कयो هدى وذكرى لأولي الألباب अक़लमंदनि जे हिदायत ऐं नसीहत जे लाइ فاصبر إن وعد الله حق واستغفر لذنبك وسبح بحمد ربك بالعشي والإبكار पोइ तूं सबर कर बेशक अल्लाह जो वाइदो सचो आहे
ऐं पंहिंजनि उम्मतियुनि जी गुनाहनि जी माफ़ी घुरो ऐं पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे ऐं सुबुह ऐं शाम उन जी पाकाई बयानु कयो। إن الذين يجادلون في آيات الله بغير سلطان أتاهم إن في صدورهم إلا كبر ما هم ببالغيه فاستعذ بالله إنه هو السميع البصير। बेशक उहे जेकी अल्लाह जी आयतुनि में कंहिं अहिड़े दलील जे बग़ैर झगड़ो कनि था जेका इन्हनि खे मिली हुजे, इन्हनि जे दिलनि में नाहे पर हिकु वॾाई जी हवस जंहिं ताईं उहे पहुची न सघंदा। सो तव्हां अल्लाह जी पनाह घुरो, बेशक उहो ई ॿुधे ऐं ॾिसे थो। لخلق السماوات والأرض أكبر من خلق الناس ولكن أكثر الناس لا يعلمون। बेशक आसमाननि ऐं ज़मीन जी पैदाइश माण्हुनि जी पैदाइश खां तमामु वॾी आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। وما يستوي الأعمى والبصير والذين آمنوا وعملوا الصالحات ولا المسيء قليلا ما تتذكرون। ऐं अंधो ऐं ॾिसण वारो बराबरि नाहे ऐं न उहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं बदकार बराबरि आहिनि। तव्हां तमामु घटि नसीहत मञो था। إن الساعة لآتية لا ريب فيها ولكن أكثر الناس لا يؤمنون। बेशक क़यामत ज़रूर अचण वारी आहे, इन में कुझु शक नाहे, पर घणा माण्हू ईमान नथा आणनि। وقال ربكم ادعوني أستجب لكم إن الذين يستكبرون عن عبادتي سيدخلون جهنم داخرين। ऐं तव्हांजे रब फरमायो, मूंखां दुआ कयो, मां तव्हांजी दुआ क़बूल कंदुसि। बेशक जेकी मुंहिंजी इबादत खां तकबर कनि था, अनकरीब ज़लील थी जहन्नम में वेंदा। الله الذي جعل لكم الليل لتسكنوا فيه والنهار مبصرا إن الله لذو فضل على الناس ولكن أكثر الناس لا يشكرون। अल्लाह ही आहे जंहिं तव्हांजे लाइ राति बणाई त उन में आराम कयो ऐं ॾींहुं बणायो अखियूं खोलींदड़। बेशक अल्लाह माण्हुनि ते फज़ल वारो आहे, पर घणा माण्हू शुक्र नथा कनि। ذلكم الله ربكم خالق كل شيء لا إله إلا هو فأنى تؤفكون। उहो ई अल्लाह आहे तव्हांजो रब, हर शइ जो ख़ालिक, उन खां सवाइ को माबूद नाहे, सो काॾे ऊंधा पिया वञो। كذلك يؤفك الذين كانوا بآيات الله يجحدون। अहिड़ी तरह ऊंधा थींदा आहिनि इहे जेकी अल्लाह जी आयतुनि जो इनकार कंदा आहिनि। الله الذي جعل لكم الأرض قرارا والسماء بناء وصوركم فأحسن صوركم ورزقكم من الطيبات ذلكم الله ربكم فتبارك الله رب العالمين। अल्लाह ही आहे जंहिं तव्हांजे लाइ ज़मीन खे टिकण जी जाइ बणायो ऐं आसमान खे छत ऐं तव्हांजूं सूरतूं ठाहियूं, पोइ तव्हांजूं सूरतूं सुठियूं ठाहियूं ऐं तव्हांखे पाकीज़ा शयूं रिज़्क़ ॾिनो। ही आहे अल्लाह तव्हांजो रब,
सो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जेको सभिनी जहाननि जो रब आहे। هو الحي لا إله إلا هو فادعوه مخلصين له الدين الحمد لله رب العالمين। उहो ई ज़िंदा आहे, उन खां सवाइ को माबूद नाहे, पोइ उन जी इबादत कयो ख़ालिस उन ई जा बाना थी करे। समूरियूं तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि जेको समूरनि जहाननि जो रब आहे। قل إني نهيت أن أعبد الذين تدعون من دون الله لما جاءني البينات من ربي وأمرت أن أسلم لرب العالمين। अवां फरमायो मूंखे मना कयो वियो आहे त इन्हनि जी इबादत कयां जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ पूॼो था, जॾहिं त मूं वटि मुंहिंजे रब जे तरफ़ खां रोशन दलील आया आहिनि ऐं मूंखे हुकुम आहे त रब्बुल आलमीन जे हुज़ूर कंध झुकायां। هو الذي خلقكم من تراب ثم من نطفة ثم من علقة ثم يخرجكم طفلا ثم لتبلغوا أشدكم ثم لتكونوا شيوخا ومنكم من يتوفى من قبل ولتبلغوا أجلا مسمى ولعلكم تعقلون। उहो ई आहे जंहिं तव्हांखे मिटीअ मां बणायो, पोइ पाणीअ जे कतरे मां, पोइ रत जी दग मां, पोइ तव्हांखे ॿार जी सूरत में कढे थो, पोइ तव्हांखे बाक़ी रखे थो त जीअं पंहिंजी जवानी खे पहुचो, पोइ हिन लाइ त पोढ़ा थियो ऐं तव्हां मां कंहिंखे अॻे ई खंयो वेंदो आहे ऐं हिन लाइ त तव्हां हिकु मुक़ररु वाइदे ताईं पहुचो ऐं हिन लाइ त सम्झो। هو الذي يحيي ويميت فإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون। उहो ई आहे जेको ज़िंदगी ॾे थो ऐं मारे थो, पोइ जॾहिं कंहिं कम जो फ़ैसिलो फरमाईंदो आहे त उनखे उहो ई चवंदो आहे त थी वञ, त उहो थी पवंदो आहे। ألم تر إلى الذين يجادلون في آيات الله أنى يصرفون। छा तो इन्हनि खे न ॾिठो जेकी अल्लाह जे आयतुनि में झगड़ो कनि था, उहे काॾे फेरिया वञनि था। الذين كذبوا بالكتاب وبما أرسلنا به رسلنا فسوف يعلمون। जिन किताब खे ऐं उन खे कूड़ो चयो जेको असां पंहिंजे रसूलनि सां गॾु मोकिलियो, सो उहे अनक़रीब ॼाणे वेंदा। إذ الأغلال في أعناقهم والسلاسل يسحبون। जॾहिं इन्हनि जे गिचनि में गट ऐं ज़ंजीर हूंदा, उहे गिहलिया वेंदा। في الحميم ثم في النار يسجرون। टहकंदड़ पाणीअ में, पोइ बाहि में टचकाया वेंदा। ثم قيل لهم أين ما كنتم تشركون। पोइ इन्हनि खे फरमायो वेंदो काॾे विया उहे जिन खे तव्हां शरीक बणाईंदा हुयो। من دون الله قالوا ضلوا عنا بل لم نكن ندعو من قبل شيئا كذلك يضل الله الكافرين। अल्लाह जे मुक़ाबले में चवंदा उहे त असां खां गुम थी विया, बल्कि असां पहिरियां कुझु पूजींदा ई न हुआसीं। अल्लाह ईअं ई गुमराह करे थो काफ़िरनि खे।
ذلكم بما كنتم تفرحون في الأرض بغير الحق وبما كنتم تمرحون ही उन जो बदिलो आहे जेको तव्हां ज़मीन में बातिल ते ख़ुशि थींदा हुयो ऐं उन जो बदिलो आहे जेको तव्हां आकिड़जंदा हुयो ادخلوا أبواب جهنم خالدين فيها فبئس مثوى المتكبرين वञो जहन्नम जे दरवाज़नि मां इन में हमेशा रहणो आहे पोइ मग़रूरनि जो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे فاصبر إن وعد الله حق فإما نرينك بعض الذي نعدهم أو نتوفينك فإلينا يرجعون सो तूं सबर कर बेशक अल्लाह जो वाइदो सचो आहे पोइ जेकॾहिं असां तोखे उन अज़ाब जो कुझु हिसो ॾेखारियूं जंहिंजी असां इन्हनि खे वईद ॿुधाए रहिया आहियूं या तोखे पहिरियां ई वफ़ात ॾियूं बहरहाल इन्हनि खे असांजी तरफ़ ई मोटणो आहे ولقد أرسلنا رسلا من قبلك منهم من قصصنا عليك ومنهم من لم نقصص عليك وما كان لرسول أن يأتي بآية إلا بإذن الله فإذا جاء أمر الله قضي بالحق وخسر هنالك المبطلون ऐं बेशक असां तोखां पहिरियां केतिरा ई रसूल मोकिलिया जिन मां कंहिंजा अहवाल तोसां बयानु फरमायासीं ऐं कंहिंजा अहवाल तोसां न बयानु फरमायासीं ऐं कंहिं रसूल जे लाइ मुमकिन नाहे त अल्लाह जे हुक्म जे बग़ैर का निशानी खणी अचे पोइ जॾहिं अल्लाह जो हुक्म ईंदो त सचो फ़ैसिलो फरमायो वेंदो ऐं बातिल वारनि खे उते नुक़सान पहुचंदो الله الذي جعل لكم الأنعام لتركبوا منها ومنها تأكلون अल्लाह आहे जंहिं तव्हां जे लाइ चौपाया बणाया त कंहिं ते तव्हां सवारी कयो ऐं किन जो गोश्त खाओ ولكم فيها منافع ولتبلغوا عليها حاجة في صدوركم وعليها وعلى الفلك تحملون ऐं तव्हां जे लाइ इन्हनि में केतिरा ई फ़ाइदा आहिनि ऐं हिन लाइ त तव्हां इन्हनि जे पुठीअ ते पंहिंजे दिलि जी मुरादुनि खे पहुचो ऐं उन्हनि ते ऐं ॿेड़ियुनि ते सवार थींदा आहियो ويريكم آياته فأي آيات الله تنكرون ऐं उहो तव्हां खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारे थो पोइ अल्लाह जे कहिड़ियुनि निशानियुनि जो इनकार कंदो أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم كانوا أكثر منهم وأشد قوة وآثارا في الأرض فما أغنى عنهم ما كانوا يكسبون छा इन्हनि ज़मीन में सफ़र न कयो जो ॾिसनि हा इन्हनि खां अॻियनि जो कहिड़ो अंजाम थियो उहे इन्हनि खां तादाद में वधीक ऐं ताक़त ऐं ज़मीन में निशाननि जे एतबार खां वधीक मज़बूत हुआ पोइ उन्हनि जे कहिड़े कमायो जेको इन्हनि कमायो فلما جاءتهم رسلهم بالبينات فرحوا بما عندهم من العلم وحاق بهم ما كانوا به يستهزئون पोइ जॾहिं इन्हनि वटि संदन रसूल रोशन दलील खणी आया त उहे इन ते ख़ुशि रहिया जेको इन्हनि वटि दुनिया जो इल्मु हो ऐं इन्हनि ते इहो अज़ाब अची पियो जंहिंजो मज़ाक बणाईंदा हुआ فلما رأوا بأسنا قالوا آمنا بالله
وحده وكفرنا بما كنا به مشركين पोइ जॾहिं इन्हनि असांजो अज़ाब ॾिठो त चयऊं असां हिकु अल्लाह ते ईमान आंदो ऐं जिन शयुनि खे असां अल्लाह जो शरीक ठाहींदा हुआसीं उन्हनि जा मुनकर थियासीं فلم يك ينفعهم إيمانهم لما رأوا بأسنا سنة الله التي قد خلت في عباده وخسر هنالك الكافرون पोइ उन्हनि जो ईमान उन्हनि खे कमु न आयो जॾहिं उन्हनि असांजो अज़ाब ॾिसी वरितो इहो अल्लाह जो दस्तूर आहे जेको इन्हनि जे बाननि में गुज़री चुको ऐं उते काफ़िर नुक़सान में रहिया